आज मैं हर आप मन बर लेके आए हों दाल तड़का के बहुत ही मजेदार से रेसिपी संगवारी हो। अउ एला आप मन एक बार बना लेहू ना, त एमा आप मन सब तरह के खाना खा सकत हव। ए हर खाना के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। अउ साथे म ये दाल तड़का हर मात्र 5 से 10 मिनट में बन के तैयार हो जाथे। त आज के मजेदार से रेसिपी ला आप मन जरूर ट्राई करके देखो संगवारी हो। आप मन के खाना के स्वाद जो हे दो गुना ज्यादा बढ़ जाही। अउ आप मन एक प्लेट के जगह दो प्लेट भी खाना खाहू ना, तभो आप मन के मन ही नइ भरही। त आज मैं हर आप मन ला उही ढाबा वाला दाल तड़का बना के बताहूँ, जेला आप मन ढाबा होटल म बड़े चाव से खात हव। त एला बनाना बहुत ही आसान हे संगवारी हो। त आप मन बहुत ही आसान तरीका ले घर म ही वही ढाबा वाला स्टाइल में दाल तड़का बना के तैयार कर सकत हव। त आज के मजेदार से रेसिपी ला देखे बर आप मन वीडियो के अंत तक बने रहो। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई में स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल में नवा हवो, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवो, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। त दाल तड़का बनाए बर इहाँ मैं हर ये आधा कटोरी राहर दाल लेहे हों संगवारी हो, जेला तुअर दाल भी बोले जाथे। त दाल तड़का जो हे राहर दाल ले ही बनाए जाथे। त आप मन ला जतना भी मात्रा में एला बनाना हे, वो हिसाब से आप मन एकर मात्रा ला कम ज्यादा कर सकत हव। पर अत्ता दाल में 8 से 10 झन बर दाल तड़का बन के तैयार होही। त अब हमन एला बर्तन में डाल देबो अउ एला पानी ले एक ले दो बार बढ़िया से धो लेबो, जेकर ले एमा के जो सादा सादा पाउडर रथे, ओहर बढ़िया से निकल जाही। त आज मैं हर आप मन ला दाल तड़का बनाए के जो ट्रिक बताहूँ ना संगवारी हो, एमा आप मन ला दाल ला घंटों घंटा भिगाए के भी जरूरत नइ हे। आप मन मात्र 10 मिनट में एला बना के तैयार कर सकत हव। त दाल ला बढ़िया से धोए के बाद अब हमन एला कुकर में डाल देबो। अउ साथ में डाल देबो 2 से 3 गिलास के करीब पानी। पानी के मात्रा हर कम नइ होना चाहिए संगवारी हो। पानी ला आप मन ज्यादा भी रखो तभो चलही, काबर कि एहर बने के बाद गाढ़ा हो जाथे। त ओकरे बर पानी ला आप मन ला बढ़िया से डालना हे। एकरे साथ में डाल देबो 1 छोटे चम्मच के करीब हरा मिर्ची, त एकर ले आप मन के दाल तड़का म काफी अच्छा स्वाद आही संगवारी हो। साथ में डाल देबो आधा बारीक कटे टमाटर। त जे जे चीज मैं हर एमा डालत हौं, ओला आप मन ला जरूर डालना हे, तभे आप मन के दाल तड़का एकदम स्वादिष्ट बन के तैयार होही। एकरे साथ में डाल देबो स्वाद अनुसार नमक, साथ में आधा छोटे चम्मच हल्दी पाउडर डाल के एमन सब ला बढ़िया से मिला लेबो। अउ अब हमन कुकर के ढक्कन लगा के एला कम आंच म कम से कम पांच सीटी के होत ले पके देबो संगवारी हो। हमन ला गैस के आंच ला बिल्कुल भी नइ बढ़ाना हे, तभे हमन के दाल हर बढ़िया से गलही। त जब तक दाल हर पकत हे, हमन देख लेथन तड़का बर हमन ला अउ का का चीज के जरूरत पड़ही। त इहाँ मैं हर ले हूँ ये थोड़े से बारीक कटे लहसुन। त देख सकत हव, लहसुन ला आप मन ला ऐसे छोटे-छोटे टुकड़ा में काट लेना हे। एकरे साथ म ले हूँ बारीक कटे अदरक। एकर ले हमन के दाल तड़का में काफी अच्छा स्वाद आही संगवारी हो। त होटल वगैरह में ये सब चीज ला डाले जाथे। साथ म ले हूँ 1 कटोरी बारीक कटे प्याज। त प्याज के मात्रा ला आप मन ला थोड़े से ज्यादा ही रखना हे, काबर कि इही हर दाल तड़का के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा दिही। एकरे साथ म ले हूँ थोड़े से स्वाद बर कड़ी पत्ता। कड़ी पत्ता के बिना दाल जो हे अधूरा हे संगवारी हो, त एला हमन तड़का म इस्तेमाल करबो। साथ म ले हूँ 1 चम्मच के करीब जीरा। एकरे साथ म ले हूँ 1 चम्मच के करीब सरसों। त जीरा अउ सरसों ला हमन ला बराबर मात्रा में लेना हे। एकरे साथ म ले हूँ दू बारीक कटे टमाटर। साथ म ले हूँ ये थोड़े से हरा धनिया। एकरे साथ म ले हूँ ये चार से पांच सूखा लाल मिर्च। त तड़का म ये जो बड़े वाला सूखा मिर्ची होथे, इही ले तड़का दिए जाथे संगवारी हो। एकर ले दाल तड़का म एक अलग से स्वाद आथे। त दाल तड़का बर हमन ला बस अतके ही चीज के जरूरत पड़ही। अउ एकरे साथ में जब पांच सीटी हो जाही, ओकर बाद हमन गैस ला बंद कर देबो। अउ जब कुकर के सीटी हर बढ़िया से खुल लिही, ओकर बाद हमन एकर ढक्कन ला खोल लेबो। त देख सकत हो संगवारी हो, हमन के दाल जो हे काफी अच्छा से गल चुके हे। त आप मन आज के मोर एक एक टिप्स ला जरूर फॉलो करहू। आप मन के दाल तड़का के जो स्वाद हे ना, आप मन भूल नइ पाहू संगवारी हो। त अब हमन चलथन दाल तड़का बनाए के प्रोसेस म। त ओकर बर सबले पहले आप मन ला कढ़ाई ले लेना हे। अउ अब हमन एमा तेल डाल के ओला बढ़िया से गरम कर लेबो। त आप मन तड़का बर रिफाइंड सरसों दूनों तेल के इस्तेमाल कर सकत हव। अउ जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो थोड़े से सरसों के दाना अउ एला बढ़िया से फूटे देबो। त अभी हमन ला एमा जीरा वगैरह नइ डालना हे संगवारी हो, जीरा ला हमन लास्ट म इस्तेमाल करबो, काबर कि दाल तड़का ला दू बार तड़का लगाए जाथे। एकरे साथ में डाल देबो बारीक कटे लहसुन, साथ में डाल देबो बारीक कटे अदरक अउ ये मन ला हल्का से भुंजाए देबो संगवारी हो। त जब अदरक लहसुन ह बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो बारीक कटे प्याज अउ एला बढ़िया लाल के होत ले भूंजना हे हमन ला। त प्याज के बिना जो हे दाल तड़का के स्वाद ह अधूरा हे संगवारी हो, काबर कि इही हर तड़का के स्वाद ला अउ भी ज्यादा बढ़ा देथे। त जब प्याज ह बढ़िया से इसे लाल भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो बारीक कटे टमाटर अउ साथ में कुछ मसाला डालबो, जेमा मैं ह ले हंव ये स्वाद अनुसार नमक। त ध्यान रहे संगवारी हो, हमन दाल म पहली भी उबालत समय नमक के इस्तेमाल करे रहेन, त नमक ला आप मन कम ही रखू। एकरे साथ में 1 छोटे चम्मच के करीब हल्दी पाउडर, साथ में 1 चम्मच के करीब धनिया पाउडर डाल के एमन सब ला बढ़िया से मिला देबो। हमन ला एमा ज्यादा मसाला वगैरह नइ डालना हे संगवारी हो, जो सिंपल से मसाला हे ओकरे ही इस्तेमाल करना हे, तभे एमा बढ़िया स्वाद आही। त टमाटर ला हमन ला बढ़िया से गले देना हे। त थोड़े समय बाद आप मन देख सकत हव, टमाटर जो हे काफी अच्छा से पक चुके हे। त अब ये स्टेज म हमन एमा डाल देबो दाल ला, अउ एला बढ़िया से मिला लेबो। एकरे साथ में आप मन देख सकत हो संगवारी हो, हमन के दाल जो हे काफी गाढ़ा हे। त ये स्टेज म आप मन ला एमा 1 से 2 कटोरी के करीब पानी एमा डाल देना हे। त इहाँ मैं हर 1.5 कटोरी पानी के इस्तेमाल करत हव। त दाल तड़का ला अभी आप मन ला थोड़े से पतला ही रखना हे संगवारी हो, काबर कि बने के बाद ओहर अपने आप ही गाढ़ा होए लगथे। त एला हमन ला 1 मिनट बर अउ बढ़िया से पके देना हे। त आप मन हमेशा सिंपल तरीका के दाल ही बनात हो संगवारी हो, पर आप मन उही दाल में थोड़े से तड़का लगा देहू त ओकर जो स्वाद हे ओहर दो गुना ज्यादा बढ़ जाथे, अउ खवैया मन भी खा के खुश हो जाथे संगवारी हो। त देख सकत हव, हमन के दाल जो हे काफी अच्छा से पक चुके हे। त एला हमन ला एत्ते पान ही रखना हे संगवारी हो। त अब हमन एला गैस बंद करके उतार लेबो। अउ एकरे साथ में अब हमन चलथन एला दूसरा बार तड़का लगाए के प्रोसेस म। त लास्ट म आप मन ला एला घी के तड़का देना हे संगवारी हो। त ओकर बर मैं हर इहाँ ये 2 चम्मच के करीब देसी घी के इस्तेमाल करत हव। त जब आप मन दाल तड़का में देसी घी के छौंक लगाहू ना, त ओकर ले दाल तड़का के स्वाद जो हे, आप मन भूल नइ पाहू संगवारी हो, काफी टेस्टी लगथे एहर। अब हमन एमा डाल देबो जीरा, एकरे साथ में सूखा लाल मिर्च अउ साथ में कड़ी पत्ता ला डाल के एला हल्का से पके देबो। त एला हमन ला बहुत ज्यादा नइ जलाना हे संगवारी हो, बस हल्का सा ही पकाना हे। अउ अब हमन गरमा गरम दाल में ऊपर ले देसी घी के तड़का डाल देबो। त देख सकत हो संगवारी हो, एला जब मैं हर बनात रहें, त एकदम होटल वाला फीलिंग आत रहिस हे। अउ अब लास्ट में एमा ऊपर ले हमन डाल देबो धनिया पत्ती, अउ एला बढ़िया से मिला लेबो। त कोन कोन संगवारी ला एला देख के खाए के मन करत हे, कमेंट बॉक्स में जरूर बताहू। त हमर दाल तड़का तो बन के तैयार हे संगवारी हो। त आप मन अब जब भी दाल बनाहू ना, त ये दाल तड़का ला जरूर ट्राई करके देखो। आप मन ला एकदम होटल अउ ढाबा वाला दाल तड़का के याद आ जाही, जेला हमन बड़े चाव से खाथन। आशा करत हूँ आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक शेयर जरूर करहू, साथ ही साथ घंटी वाला बटन ला भी जरूर से दबा देहू, ताकि मोर हर रेसिपी के नोटिफिकेशन आप मन तक सबले पहली पहुंच सके। मिलथन एक नवा रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।